राम गोसाइन, का खात हस भाई? एकदम जबरदस्त बासी दबात हस, हैं? छत्तीसगढ़ के संस्कृति हे बोरे बासी। ये देखो, का चीज हे संगवारी हो, देखो, आप मन बताना, एला का किथो आप मन डहर, एला तो हमर डहर। अउ का का साग खात हे, देखात हों आप मन ला। यहाँ दे इड़हर कढ़ी दादा रे स्पेशल। अउ यहाँ कांदा भाजी, राहत कान के खड़ी भटा रे दादा। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल के नया ब्लॉग वीडियो में। आप मन कइसन हो? मैं तो बहुत मस्त हूँ और आशा करता हूँ कि आप सब जन भी स्वस्थ हो, मस्त हो। त आप मन मोर चैनल में नवा हो ना, बिल्कुल सब्सक्राइब कर लेना, वीडियो लाइक कर देना और इंस्टाग्राम, फेसबुक पे फॉलो कर लू। त संगवारी हो, एक ठन मस्त चीज देखात हूँ, आप मन देखना, है ना। ये देखो, का चीज हे संगवारी हो, देखो, आप मन बताना, एला का किथो आप मन डहर, एला तो हमर डहर शहतूत बोलथन, सत्तू बोलथन, है ना। हमर छत्तीसगढ़ में तो एला सत्तू बोलथे, और आप मन डहर का बोलथो, तेला कमेंट करके बताओ, है ना। और एकर टेस्ट है ना, थोड़ा खट्टा और मीठा रहिथे। तो देखो, जो एकदम पके रहिथे नी, गुलाबी गुलाबी दिखत हे, वो खट्टा रहिथे, और जो पके पके हे, वो मीठा रहिथे, है ना। त संगवारी हो, एकदम ज़्यादा मात्रा में रिहिस हे, एक पसर असन रिहिस हे, तोड़े रहे हों, लाए रहे हों, हमर आंगनबाड़ी में रहे त पेड़, त ए दतने बचे हे, और मोर मिस्टर खा दिस। बढ़िया मस्त पक्का पक्का लाए रहे हों। और कमेंट करके बताना कौन कौन ये शहतूत के फल ला खाए हो ते। मस्त मीठा लगथे, पके रहिथे त। ये देखो संगवारी हो, कुछ इस प्रकार से दिखथे, बहुत मीठा लगथे पके के बाद। खट्टा मीठा स्वाद हे बढ़िया, और स्वाद और सेहत से भरपूर रहिथे, बहुत बढ़िया लगथे। अउ कौन कौन खाए हो, कमेंट करके बताना, है ना। मस्त। अउ एकर पत्ता ना थोड़ा थोड़ा पारिजात के पत्ता जैसे दिखथे, पेड़ के पत्ता ह। देखो, बहुत सारा तोड़े रहे हों, एकदम काला काला दिखत हे। देखो पके के बाद। अउ आंगनबाड़ी ला आत रहे ना, लइका मन मांग डरिस, "दे न मैडम, दे न मैडम" कहिके। नहीं, बहुत सारा तोड़े रहे, मोर मिस्टर भी खा दिस। काली तोड़े रहे हों, अउ स्कूल चल देंव ना आंगनबाड़ी। जय जोहार संगवारी हो। देखो मोर मिस्टर अब बिहनिया बिहनिया ल बासी खाए बर बैठ गे न गा। अउ का का साग खात हे, देखात हों आप मन ला। यहाँ दे इड़हर कढ़ी दादा रे स्पेशल। अउ यहाँ कांदा भाजी, राहत कान के खड़ी भटा रे दादा। ये सब बोल तिही खाबे गा? हैं? अउ खाबे त खाबे अतका कन बासी ला, अउ नहीं खाबे तब देखबे ते हैं। हैं? चल जल्दी खा फटाफट। त महू खाहूँ, अब जात हूँ फटाफट ना। राम गोसाइन, का खात हस भाई? एकदम जबरदस्त बासी दबात हस, हैं? छत्तीसगढ़ के संस्कृति हे बोरे बासी। यहाँ प्याज और मिर्चा और इधर देखा कैमरामैन, बूंदी कढ़ी एक नंबर। टमाटर के चटनी एक नंबर। अउ यहाँ दे कुंदरू सुखा, मजा आ गे। कौन कौन ला अच्छा लगथे संगवारी हो बोरे बासी खाना, कमेंट करके बताहू। मोला तो अब्बड़ पसंद हे, अउ रोज खाथों भाई मैं हा। ये देखो, मजा आ जाथे खा के।